चुंदी ला कइसे कटवाहस टूरा तोर। लागथे हार्वेस्टर हा चले हे कोर कोर, लागथे हार्वेस्टर हा चले हे कोर। आकाश साहू के रमायन कराबो जी घर के तीरे। धीरे धीरे सबो डिगडिगाबो गुड्डू ला धीरे धीरे। कहूँ शादी बर माने रतिस तोरे बाबू ह रानी, त दहेज मा देतिस मोला मोटर अउ गाड़ी, महूँ गाड़ी मा। चाचा संग पुलिस वाला बड़ ठठइस जी, अड़बड़ ठठइस जी। तोर चाचा संग पुलिस वाला बड़ ठठइस। जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, हमर अमलेश नागेश भैया के मूवी ले शुरू होगे मया के कहानी ह फुल धूम मचात हे भैया छत्तीसगढ़ में। त मैं सोचेंव एकर दूसरा पार्ट अगर निकलतिस त कइसे होतिस। त सबले पहिली सुनथन कि हमर बाबू ह कइसे गारी देथे जब हमन बाल ल अंते तंते कटवाए रथन त। चलो आओ सुनथन। चुंदी ला कइसे कटवाए हस टूरा तोर, चुंदी ला कइसे कटवाए हस टूरा तोर। लागथे हार्वेस्टर हा चले हे कोर कोर, लागथे हार्वेस्टर हा चले हे कोर कोर। थरहा बोए कस ऊपर ला काबर दे हस छोड़, थरहा बोए कस ऊपर ला काबर दे हस छोड़। आजकल के इही हा फैशन हाबे बाबू मोर, आजकल के इही हा फैशन हाबे बाबू मोर। फेर असली कारण बहू ला पटाना हाबे तोर। स्कूल के फंक्शन म एक ठन रोल हाबे मोर। कटना चाही चुंदी सुन ले आज के आजे तोर, बेदखल कर देहूँ नहीं ते जायदाद ले मोर। सब्बो तोरेच नोहे गा, हमरो बांटा हे। लान तो वो बेशरम के सूटी ला। अउ संगवारी हो, हमर अमलेश नागेश भैया के गुड्डू त होगे, लेकिन ओकर छट्ठी के का प्लान हे तेला बताएच नहीं हे। त कइसे बात करत हे छट्ठी बर, चलो आओ सुनथन। ए जी हमर बाबू के छट्ठी कब कराबो जी, कोन कोन ला बुलाबो ते का के चाय पियाबो जी। अउ आकाश साहू के रमायन कराबो जी घर के तीरे। धीरे धीरे सबो डिगडिगाबो गुड्डू ला धीरे धीरे। डिगा डिगा कहि के नचाबो सबला जी धीरे धीरे। अउ संगवारी हो, हमर अमलेश भैया ल एक ठन अउ बात के दुख होत गा। का बात के? दहेज मिलथे गा, शादी बने बने होए रथे त अब्बड़ अकन, त वइसने दहेज मिले नइ हे भैया ल, त कइसे कहात हे, चलो आओ सुनथन। कहूँ शादी बर माने रतिस तोरे बाबू ह रानी, त दहेज मा देतिस मोला मोटर अउ गाड़ी। महूँ गाड़ी मा जातेंव, डाइनिंग टेबल मा खातेंव, हवा कूलर के लेतेंव, पीतेंव फ्रिज के पानी। कहूँ शादी बर माने रतिस तोरे बाबू ह रानी, त दहेज मा देतिस मोला मोटर अउ गाड़ी। अउ संगवारी हो, मूवी में हमन देखेन कि हीरोइन ह बढ़िया सही सही गवाही देथे अउ हीरो ला बचा लेथे हमर अमलेश भैया ला। लेकिन अगर ओ गलत गवाही दे देतिस अउ पुलिस वाला मन कस के ठठाही ओकर बाद तो भैया ला, त कइसे कहाथे ओकर बाद के सीन ह, चलो आओ सुनथन। तोला मारी दूँ कहिके मोला बड़ डरवा दिस जी, मोला झूठे बोला दिस जी, तोला मार खवा दिस जी। पुलिस वाला मन मारिस त तोला बड़ पिरइस का जी, अड़बड़ पिरइस का जी। पुलिस वाला मन मारिस त तोला बड़ पिरइस का जी, अड़बड़ पिरइस का जी। ये पुलिस वाला मन जी बड़ जोरदार हे जी, मोला मारे से पहिली सूजी लगइस हे जी, सूजी में शून्य करिस जी, तब फेर गद कइस हे जी। पागल जइसे बात करथस, मारही त पिराही नहीं। तोर चाचा संग पुलिस वाला बड़ ठठइस जी, अड़बड़ ठठइस जी। तोर चाचा संग पुलिस वाला बड़ ठठइस जी, अड़बड़ ठठइस जी। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। आप सबके कमेंट ला पढ़थों, सब ला रिप्लाई करथों। ये चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे हो त सब्सक्राइब कर लूहू। अउ आप मन हा किसी भी प्रकार के कार्यक्रम के लिए मोर से संपर्क कर सकथो। अउ मिलथन नवा वीडियो में, तब तक बर राम राम अउ जय जोहार।